ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ राज्य आज अपन 23वां स्थापना दिवस मनावत हे। ये मौका म रायपुर म मुख्यमंत्री ह राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव अउ छत्तीसगढ़ राज्योत्सव के शुभारंभ आदिवासी वाद्य यंत्र नगाड़ा बजा के करिन। प्रदेश म आम नागरिक मन बर आवश्यक सेवा घर म ही उपलब्ध कराए खातिर मुख्यमंत्री मितान योजना म आज ले एक ठन अउ सेवा जोड़े जात हे। अउ प्रदेश म आज ले समर्थन मूल्य उपर धान खरीदी शुरू होगे हे। खाद्य मंत्री ह मंदिर हसौद सहकारी समिति ले ये अभियान के शुभारंभ करिन। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ राज्य अपन 23वां स्थापना दिवस मनावत हे। ये मौका म राजधानी रायपुर सहित जिला मुख्यालय मन म राज्योत्सव के आयोजन करे जात हे। रायपुर के साइंस कॉलेज मैदान म आयोजित राज्य स्तरीय समारोह म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह तीसरइया राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव अउ छत्तीसगढ़ राज्योत्सव के शुभारंभ आदिवासी वाद्य यंत्र नगाड़ा बजा के करिन। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि पूरा दुनिया के आदिम सांस्कृतिक मूल्य ल जब हम बचाए रखबो, तभे हमर एकजुटता बाचे रही अउ प्राकृतिक संतुलन के संगे संग विकास के अवधारणा साकार हो सकही। ओमन किहिन कि राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के आयोजन के मुख्य उद्देश्य आदिवासी मन के अधिकार बर पूरा दुनिया म एकजुटता कायम करना हे। स्वागत कार्यक्रम देश के 28 राज्य, सात केंद्र शासित प्रदेश सहित 10 ठन देश के कलाकार मन आदिवासी नृत्य के झलक देखा के दर्शक मन ल मंत्रमुग्ध करिन। ये आयोजन म लगभग 1500 देशी विदेशी कलाकार मन शिरकत करत हें। मुख्यमंत्री ह राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के शुभारंभ के अवसर म पोस्टल विभाग डहार ले जारी पोस्टल स्टैम्प, लिफाफा अउ बछर 2021 के राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के कॉफी टेबल बुक के विमोचन घलो करिन। उहें, मेला स्थल म शासकीय विभाग के अलावा छत्तीसगढ़ सहित अलग-अलग राज्य मन के कलाकृति उपर आधारित प्रदर्शनी लगाए गे हे। ये मौका म मुख्यमंत्री ह छत्तीसगढ़ शिल्पकार अउ विभागीय प्रदर्शनी के शुभारंभ करिन। अब ले थोरकुन देरी म महोत्सव स्थल म राज्य अलंकरण समारोह के आयोजन होही। कार्यक्रम के मुख्य अतिथि राज्यपाल अउ अध्यक्षता मुख्यमंत्री करही। राज्योत्सव के समापन 3 नवंबर के होही। ये कार्यक्रम के मुख्य अतिथि झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन होही। उहें, भारतीय जनता पार्टी डहार ले छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस ल गौरव दिवस के रूप म मनाए जात हे। पार्टी के प्रदेश अध्यक्ष अउ सांसद अरुण साव ह किहिन हे कि ये अवसर म घर म दीप प्रज्वलित करे जाही अउ कई तरह के कार्यक्रम के आयोजन घलो करे जाही। ओमन छत्तीसगढ़ राज्य के निर्माण बर तत्कालीन प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के प्रति कृतज्ञता जतइन हे। दूसर डहार गरियाबंद म सर्व आदिवासी समाज के बैनर तले आदिवासी समाज के लोगन मन राज्योत्सव के आयोजन उपर विरोध जताइन हे। गरियाबंद म आदिवासी समाज के लोगन मन प्रदेश म आरक्षण कम करे के विरोध म प्रदर्शन करिन अउ विरोध रैली निकालिन। राष्ट्रीय राजमार्ग म होए प्रदर्शन के दौरान आदिवासी अउ पुलिस मन के बीच हल्का झूमाझटकी होए के समाचार मिले हे। इही बीच, राज्यपाल अनुसुईया उइके अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रदेशवासी मन ल 23वां राज्य स्थापना दिवस के बधाई अउ शुभकामना दीन। ओमन किहिन कि छत्तीसगढ़ निर्माण बर हमर पुरखा मन जेन सपना देखे रिहिस, ओ सपना ल साकार करे के दिशा म हम लगातार काम करत हन। राज्यपाल ह किहिन कि छत्तीसगढ़ ह पाछू 22 साल के दौरान हर क्षेत्र म प्रगति करे हवय अउ प्रदेश के नांव देश म अग्रणी स्थान म हवय। मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ सरकार ह पाछू 4 बछर म लोगन मन के जीवन म बदलाव लाए बर अनेक नवाचारी काम के शुरुआत करे हे। मुख्यमंत्री ह अपन संदेश म किहिन कि राज्य के बागडोर संभालते ही ग्रामीण अर्थव्यवस्था ल संभाले के काम शुरू कर दे गे हे। ओमन किहिन कि किसान अउ ग्रामीण मन के भागीदारी राज्य के अर्थव्यवस्था म सुनिश्चित करे बर सुराजी गांव योजना शुरू करे गे हे। प्रदेश म आम नागरिक मन बर आवश्यक सेवा घर म ही उपलब्ध कराए खातिर मुख्यमंत्री मितान योजना म आज ले एक ठन अउ सेवा जोड़े जात हे। योजना के तहत अब 5 बछर तक के लइका मन के आधार कार्ड मितान डहार ले घर आके बनाए जाही। एखर बर टोल फ्री नंबर 14545 म फोन करके आवेदक अपन सुविधानुसार अपॉइंटमेंट बुक करा सकही। एखर बाद नियत तिथि अउ समय म मितान आवेदक के घर आही, लइका के आधार पंजीकरण करही। पंजीकरण प्रक्रिया पूरा होए के कुछ दिन म लइका के आधार आवेदक डहार ले दे गे पता म आ जही। 5 बछर तक के लइका मन के आधार बनाए ले जिहां एक ओर उनला अलग-अलग शासकीय योजना मन के लाभ ले म सरलता होही, उहें लइका मन के आधार बनाए ले ये एक ठन डिजिटल फोटो पहचान के रूप म घलो काम आही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाते समाचार कोति। प्रदेश म आज ले समर्थन मूल्य ऊपर धान खरीदी शुरू होगे हे। खाद्य मंत्री अमरजीत भगत ह रायपुर जिला के मंदिर हसौद सहकारी समिति ले ये अभियान के शुभारंभ करिन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह धान खरीदी अभियान शुरू होए म किसान अउ प्रदेशवासी मन ल शुभकामना दीन हे। अपन संदेश म ओमन किहीन कि राज्य सरकार के किसान हितैषी योजना मन के सेती खेत मन से दूर होवत किसान मन खेत डहार लौटत हें अउ खेती के रकबा घलो बाढ़त हे। खाद्य विभाग के सचिव टोपेश्वर वर्मा ह बतइन कि धान खरीदी बर प्रदेश म लगभग 2500 उपार्जन केंद्र बनाए गे हे। किसान मन ल धान बेचे म कोनो तरह के दिक्कत झन आवय, एखर बर सब्बो केंद्र मन म बेहतर प्रबंध करे जाय के संगे संग व्यवस्था ऊपर मॉनिटरिंग बर अधिकारी कर्मचारी मन के ड्यूटी घलो लगाए गे हे। ए बखत 110 लाख मीट्रिक टन धान खरीदी के लक्ष्य राखे गे हे। समर्थन मूल्य ऊपर धान बेचे बर प्रदेश म 25,72,000 किसान मन अपन पंजीयन कराए हें, जेमा लगभग 1,67,000 ले जादा नवा किसान आय। ये बखत पंजीकृत किसान मन ल धान बेचे बर घर बइठे ऑनलाइन टोकन प्राप्त करे के सुविधा दे जात हे। एखर बर एनआईसी डहार ले एंड्रॉयड ऐप टोकन तुंहर हाथ ल विकसित करे गे हे। ये ऐप के मदद ले पंजीकृत किसान संबंधित उपार्जन केंद्र म स्वयं के द्वारा निर्धारित तिथि म धान बेचे बर टोकन प्राप्त कर सकही। ये साल किसान मन से सामान्य धान 2040 रुपया प्रति कुंटल अउ ग्रेड ए धान ल 2060 रुपया प्रति कुंटल के दर से खरीदे जाही। धान खरीदी बर सबो समिति मन पर्याप्त बारदाना के व्यवस्था सुनिश्चित कर डरे हे। उहें, उपार्जित धान के कस्टम मिलिंग बर मिलर्स के पंजीयन करे जात हे। संवेदनशील उपार्जन केंद्र मन म निगरानी बर नोडल अधिकारी तैनात करे गे हे। भारतीय रिजर्व बैंक ह आज थोक बिक्री क्षेत्र म डिजिटल रुपया के पायलट परियोजना शुरू करीन। रिजर्व बैंक ह एक प्रेस विज्ञप्ति म केहे हे कि डिजिटल रुपया सरकारी प्रतिभूति मन म द्वितीयक बाजार लेनदेन निपटाए बर करे जाही। आरबीआई ल आशा हे कि ई-रुपया अंतर बैंक बाजार ल अउ कार्यकुशल बनाही अउ उखर ले लेनदेन लागत म कमी आही। अउ अब थोरकुन समाचार सार म। बिलासपुर स्थित छत्तीसगढ़ इंस्टीट्यूट ऑफ मेडिकल साइंस, सिम्स म स्नातकोत्तर कक्षा मन म प्रवेश शुरू हो गे हे। ये संस्था म पीजी के 10 ठिन सीट के आवंटन करे गे हे। रायगढ़ जिला के तमनार स्थित मिलूपारा गांव म कोयला ले भरे ट्रेलर के चपेट म आए ले मोटरसाइकिल सवार एक झन युवक के मौत हो गे अउ सारंगढ़ जिला के चिखली गांव करा वाहन के चपेट म आए ले एक झन बुजुर्ग के मौत के मामला म आरोपी वाहन चालक ल पुलिस ह गिरफ्तार कर ले हे। बीते 30 अक्टूबर के आरोपी ह नशा के हालत म अपन कार सड़क किनारे के एक ठन झोपड़ी म चढ़ा दे रिहिस। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। छत्तीसगढ़ राज्य आज अपन 23वां स्थापना दिवस मनावत हे। ये मौका म रायपुर म मुख्यमंत्री ह राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव अउ छत्तीसगढ़ राज्योत्सव के शुभारंभ आदिवासी वाद्य यंत्र नगाड़ा बजा के करीन। प्रदेश म आम नागरिक मन बर आवश्यक सेवा घर म ही उपलब्ध कराए खातिर मुख्यमंत्री मितान योजना म आज ले एक ठन अउ सेवा जोड़े जात हे। अउ प्रदेश म आज ले समर्थन मूल्य ऊपर धान खरीदी शुरू हो गे हे। खाद्य मंत्री ह मंदिर हसौद सहकारी समिति ले ये अभियान के शुभारंभ करीन। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।